उपसंहारः विनियोगः श्रीगणपतिर्जयति ओमस्य श्रीनवार्णमन्त्रस्य ब्रह्मविष्णुरुद्राऋषयः गायत्रीष्णिगनुष्टुभश्छन्दांसि श्रीमहाकाली महालक्ष्मी महासरस्वत्यो देवताः ऐं बीजं ह्रीं शक्तिः क्लीं कीलकं श्रीमहाकाली महालक्ष्मी महासरस्वती प्रीत्यर्थे जपे विनियोगः अथारिष्यादिन्यासः ओम ब्रह्म विष्णु रुद्र ऋषिभ्यो नमः शिरसि ओम गायत्रीष्णिगनुष्टुभछन्दोभ्यो नमः मुखे ओम महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवताभ्यो नमः हृदि ओम ऐं बीजाय नमः गुह्ये ओम ह्रीं शक्तये नमः पादयोः ओम क्लीं कीलकाय नमः नाभौ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे इति मूलेन करौ संशोध्य अथ करन्यासः ओम ऐं अंगुष्ठाभ्यां नमः ओम ह्रीं तर्जनीभ्यां नमः ओम क्लीं मध्यमाभ्यां नमः ओम चामुण्डायै अनामिकाभ्यां नमः ओम विच्चे कनिष्ठिकाभ्यां नमः ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे करतलकरपृष्ठाभ्यां नमः हृदयादिन्यासः ओम ऐं हृदयाय नमः ओम ह्रीं शिरसे स्वाहा ओम क्लीं शिखायै वसट् ओम चामुण्डायै कवचाय हुम् ओम विच्चे नेत्रत्रयाय वौषट् ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे अस्त्राय फट् अथाक्षरन्यासः ओम ऐं नमः शिखायाम् ओम ह्रीं नमः दक्षिणनेत्रे ओम क्लीं नमः वामनेत्रे ओम चां नमः दक्षिणकर्णे ओम मुं नमः वामकर्णे ओम डां नमः दक्षिणनासापुटे ओम यं नमः वामनासापुटे ओम बिं नमः मुखे ओम चें नमः गुह्ये एवं विन्यस्याष्टवारं मूलेन व्यापकं कुर्यात् ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे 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 अथ विन्यासः ओम ऐं प्राच्यै नमः ओम ऐं आग्नेयै नमः ओम ह्रीं दक्षिणायै नमः ओम ह्रीं नैऋत्यै नमः ओम क्लीं प्रतीच्यै नमः ओम क्लीं वायव्यै नमः ओम चामुण्डायै उदीच्यै नमः ओम चामुण्डायै ऐशान्यै नमः ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ऊर्ध्वायै नमः ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे भूम्यै नमः ध्यानम् खड्गं चक्रगदेषु चापपरिघान् चूलं भुषुण्डीं शिरः शङ्खं सन्दधतीं करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलास्माद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौ स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कैटभम् अक्षस्रक् परशुं गदे सुकुलिसं पद्मं धनुष्कुण्डिकां दण्डं शक्तिमसिञ्च चरुमजलजं घण्टां सुराभाजनं शूलं
शूलं पाशसुदर्शने च दधतीं हस्तैः प्रसन्नानना सेवे सैरिभमर्दिनीमिह महालक्ष्मीं सरोजस्थिता घण्टाशूलहलानि शङ्खमुसले चक्रं धनुः सायकं हस्ताब्जैर्दधतीं घनान्तविलस सीतां सुतुल्यप्रभा गौरी देहसमुद्भवां त्रिजगता माधारभूतां महा पूर्वामात्र सरस्वतीमनुभजे शुम्भादिदैत्यार्दिनीम् ॐ ऐं ह्रीं अक्षमालिकायै नमः ॐ मां माले महामाये सर्वशक्तिस्वरूपिणी चतुर्वर्गस्त्वयि न्यस्तस्तस्मान् मे सिद्धिदा भव ॐ अविघ्नं कुरु माले त्वं गृह्णामि दक्षिणे करे जपकाले च सिद्ध्यर्थं प्रसीद मम सिद्धये ॐ अक्षमालाधिपतये सुसिद्धिं देहि देहि सर्वमन्त्रार्थसाधिनी साधय साधय सर्वसिद्धिं परिकल्पया परिकल्पया मे स्वाहा।